उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होइस राज्य मंत्रिमंडल के बैठका। किसान मन बर खाद बीज के उपलब्धता समेत दूसर फैसला के होइस अनुमोदन। मुख्यमंत्री के अध्यक्षता में आज राज्य मंत्रिपरिषद के बैठक संपन्न होइस। बैठक म चालू खरीफ मौसम म किसान मन ला उच्च गुणवत्ता वाले खाद और बीज सहकारी समिति के माध्यम से उपलब्ध कराए बर अधिकारी मन ला निर्देश जारी करे गिस हे। इस संबंध में मुख्यमंत्री ह किहिन कि सभी जिला के कलेक्टर मन के जिम्मेदारी रही कि खरीफ मौसम में कोई भी किसान ला खाद और बीज मिले में परेशानी के सामना झन करना पड़े। आज के बैठक में यहू फैसला करे गिस कि महिला बाल विकास विभाग डहार ले अब आंगनबाड़ी केंद्र ला जोन रेडी टू ईट सप्लाई करे जाथे, ओखर उत्पादन स्थानीय स्तर में महिला समूह डहार ले ही करे जाही। पहिली के सरकार में एखर निर्माण या उत्पादन कोई निजी एजेंसी डहार ले करे के फैसला करे गे रिहिस हे। कांग्रेस सरकार के ये फैसला बदल के भाजपा सरकार ह एक घाव फेर महिला समूह ला ही ठेका दे के निर्णय ले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजधानी म आयोजित पंचायत प्रतिनिधि सम्मेलन म मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष अउ पंचायत मंत्री के उपस्थिति म पंचायत सदस्य मन के होइस सम्मान। मुख्यमंत्री ह ओखर मांग ऊपर जल्द कार्रवाई के दीन हवे आश्वासन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ पंचायत सचिव संघ के सम्मान समारोह में शामिल होइन। ए मौका म विष्णुदेव साय ह किहिन कि पंचायत संस्था के मदद से ही प्रदेश में ग्रामीण क्षेत्र में विकास के कार्य ला तेज गति से लागू करे जात हे। सचिव ने हम लोगों का सम्मान किया और उनकी एक मांग है शासकीकरण का, वो हम लोगों की मोदी की गारंटी में वो शामिल है और वो तो मोदी की गारंटी का एक एक वादा पूरा करना हमारी सरकार का कर्तव्य है। हम लोग उसको पूरा करेंगे और उनके शासकीकरण के लिए एक समिति का गठन होगा और समिति का रिपोर्ट जितना जल्दी आएगा, उतना जल्दी इनका काम सफल होगा। ये कार्यक्रम छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि पंचायत के विकास के जरिए ही छत्तीसगढ़ में ग्रामीण क्षेत्र में सरकार के कतकोन योजना ला सफलतापूर्वक लागू करे गे हे, जेमे कि रेडी टू ईट योजना, इंद्रप्रस्थ टीकाकरण योजना और अलग-अलग प्रकार के कल्याणकारी योजना भी शामिल हे। अभी केंद्र सरकार डहार ले जोन ग्रामीण मन ला मुफ्त अनाज दे के घोषणा करे गे हे, उहें किसान सम्मान निधि के घोषणा करे गे हे, वहीं नोनी सुरक्षा योजना के भी संचालन करे जात हे। अइसने कतको किस्म के योजना जोन कृषि, महिला बाल विकास और सहकारिता विभाग के संगे संग खाद्य विभाग या आंगनबाड़ी से संबंधित हे, ओखर क्रियान्वयन में पंचायत संस्था मन के विशेष योगदान देखे बर मिलथे। ये कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रिहिन। वहीं राज्य सरकार के दूसर मंत्री मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वन मंत्री केदार कश्यप ह रायपुरा के स्कूल म आयोजित जिला स्तरीय शाला प्रवेश उत्सव म होइन शामिल। लइका मन ला कॉपी, किताब अउ ड्रेस के करिन हवे वितरण। प्रदेश के जलवायु परिवर्तन मंत्री और वन मंत्री केदार कश्यप ह आज रायपुरा स्थित पंडित गिरिजा शंकर मिश्र उच्चतर माध्यमिक विद्यालय में आयोजित जिला स्तरीय शाला प्रवेश उत्सव में शामिल होइन। ये मौका म मंत्री ह नौनिहाल मन ला तिलक लगा के मिठाई खवा के मन के स्वागत करिन अउ किहिन कि ए दरी नवा शिक्षा सत्र में बच्चा मन ला अच्छा से पढ़ाई लिखाई करके अपन परिवार और प्रदेश के नाम रोशन करना हे। ये मौका में लइका मन ला उनकर स्कूल ड्रेस और किताब कॉपी के भी वितरण करे गिस। उहें सरस्वती साइकिल योजना के तहत लाभार्थी लइका मन ला मुफ्त साइकिल भी प्रदान करे गिस। ये मौका में वन मंत्री केदार कश्यप ह विद्यार्थी मन डहार ले लगाए गे नवाचार के मॉडल प्रदर्शनी के भी अवलोकन करिन। वन मंत्री श्री कश्यप ह किहिन कि शाला प्रवेश उत्सव के माध्यम से लइका मन ला प्रोत्साहित करे के प्रयास करे जाथे। खास बात यह कि ग्रामीण क्षेत्र के लइका मन कम साधन सुविधा के बाद भी अच्छा नंबर से पास होवत हे और प्रदेश के नाम रोशन करत हे। उहें विधायक मोतीलाल साहू ह किहिन कि शाला प्रवेशोत्सव के माध्यम से स्कूल में पढ़ाई लिखाई के बेहतर माहौल तैयार करे के भी प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कवर्धा म घूस लेने वाला पटवारी ला कलेक्टर ह करिन निलंबित। जांच के संगे संग ओकर खिलाफ कार्रवाई के दीन हवे आदेश। कवर्धा जिला के कलेक्टर जन्मेजय महोबे ह इलेक्ट्रॉनिक मीडिया और सोशल मीडिया में वीडियो वायरल होए के बाद संबंधित पटवारी ला रिश्वत लेके मामला में तत्काल प्रभाव से निलंबित कर दे हे। ये संबंध में पंडरिया के एसडीएम ला भी कलेक्टर ह जांच के निर्देश दे रिहिन। पंडरिया के एसडीएम संदीप ठाकुर डहार ले जब जांच में घटना के विवरण सही पाए गिस और पीड़ित किसान से बयान लेके ओखर तस्दीक भी करे गिस, ओखर बाद कलेक्टर जन्मेजय महोबे ह पटवारी घनश्याम सिंह मेरावी ला तत्काल प्रभाव से निलंबित कर दीन हे। ए संबंध में बताय गे हे कि पंडरिया विकासखंड के पटवारी हल्का क्रमांक 15 की कोई जमीन के लेन-देन के मामला में पटवारी घनश्याम मेरावी ह संबंधित ग्रामीण से रिश्वत के मांग करे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद म पटवारी मन अपन मांग ल लेके करिन हावे धरना प्रदर्शन। भुइयां सॉफ्टवेयर में गलती सुधारे समेत दूसर मांग ऊपर इकर धरना प्रदर्शन जारी हावे। गरियाबंद के गांधी मैदान में राजस्व पटवारी संघ के सदस्य मन अपन विभिन्न मांग ल लेकर के अनिश्चितकालीन हड़ताल शुरू कर दे हें। एखर से राजस्व विभाग अउ जिला कार्यालय के कामकाज काफी हद तक प्रभावित होए हे। प्रदेश स्तरीय अनिश्चितकालीन आंदोलन कल 8 जुलाई से शुरू होए रिहिस हे। आज भी कुछ प्रदेश के अलग-अलग जिला में पटवारी संघ के कर्मचारी मन जिला स्तर के धरना प्रदर्शन में शामिल होइन। उनकर कहना है कि विगत कतकोन साल से ओमन अपन समस्या के बारे में ज्ञापन सौंपे हें, मांग भी करे हें, लेकिन अभी तक के ऑनलाइन भुइयां सॉफ्टवेयर में अपडेट नहीं होए से ओमन के कामकाज प्रभावित होत हे। एखर सेती अब ओमन ला आंदोलन करे बर मजबूर होना पड़त हे। राजस्व मंत्री, संचालक, सचिव के आश्वासन पे हम लोग वहाँ पे अपने हड़ताल को स्थगित किए थे प्रांतीय आह्वान पर। किंतु अभी हाल ही में एक घटना हुई सारंगढ़ में, खासकर जिसमें खसरा विलोपन और संकलन, जो कि हमारे आईडी में है ही नहीं, ये वर्तमान में पूर्णतः एसडीएम के आईडी में है, तो उसमें द्वेषपूर्ण कार्रवाई की गई है पटवारी साथी के ऊपर, जिसको हमने वहाँ के कलेक्टर को ज्ञापन भी दिया है कि यह गलत तरीके से, मतलब, कार्रवाई की गई है करके, फिर भी वह मानने के लिए तैयार नहीं है। तो इस सब बातों को लेकर और पुरानी बहुत सारी जो मांगें थी हमारी, आज वर्तमान में 32 सूत्रीय मांग है, जिसमें संसाधन ऋण भत्ता से लेकर एक पटवारी के मुख्यालय की कमी और कार्य की अधिकता, प्रोटोकॉल, राजस्व आपदा के काम और प्रमोशन भी ना मिल पाना, ये बहुत सारी मांगें हैं जिसको लेकर हम अनिश्चितकालीन हड़ताल पे हैं। हमारे जो मांग है, प्रांतीय स्तर पर मांग है और ये 32 सूत्री जो मांग है, इसमें सबसे प्रथम मांग है संसाधन का। भुइयां जो कर रहे हैं काम, वो ऑनलाइन से संबंधित कार्य है। उसमें बगैर संसाधन के प्रांत के सभी पटवारी कार्य कर रहे हैं। तो हमारी ये प्रथम मांग है कि हमें संसाधन दो। संसाधन में है लैपटॉप, प्रिंटर और स्कैनर, ये प्रथम मांग है। और अन्य जो मांग है, भुइयां में जो गड़बड़ी हो रहा है, वो हमारे स्तर में सुधार का कोई ऑप्शन नहीं है। इसके सुधार के लिए एसडीएम स्तर पर धारा 115 के तहत कार्रवाई होता है और इसके लिए अगर देरी होता है तो उसमें भी पटवारियों को जिम्मेदार माना जाता है। पटवारी मन के कहना है कि जब तक उनकर मांग पूरा नहीं होही, तब तक के जिला स्तर के आंदोलन के संगे संग प्रदेश के अलग-अलग जिला में भी ऐसे ही आंदोलन जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अंबिकापुर म अलग-अलग बैंक म जमा कराए बर 2 करोड़ रुपया लेके जाने वाला कैश वैन के पलटे ले पांच झन कर्मचारी मन होइन घायल। पुलिस पेट्रोलिंग पार्टी ह तुरंते पहुंच के नकदी रुपया के करिस सुरक्षा, संग में घायल मन ल पहुंचाइन हवे अस्पताल। अंबिकापुर रामानुजगंज राष्ट्रीय राजमार्ग में बलरामपुर जिला के सेमरसोत रेस्ट हाउस के सामने पुलिया के मोड़ में कल 1 करोड़ 40 लाख रुपए लेके जाने वाला एक कैश वैन के पलटे से ओमे सवार पांच कर्मचारी मन घायल हो गिन। तत्काल बलरामपुर के हाईवे पेट्रोलिंग पार्टी के पहुंचे से कैश के सुरक्षा भी हो गिस और जो घायल कर्मचारी मन रहिन, ओमन ला निकट के अस्पताल में भी भर्ती कराए गिस। कर्मचारी मन डहार ले बताए गे हे कि कैश वाहन अंबिकापुर से 2 करोड़ रुपए लेके निकले रहिस हे। रास्ता में राजपुर, बलरामपुर और रामानुजगंज के बैंक में 60 लाख रुपए छोड़े के बाद बकाया 1 करोड़ 40 लाख रुपए ला लेकर के रामानुजगंज बर रवाना होत रहिस हे। ये पार्टी में एएसआई मिखेल कुजूर, अमित मिंज, गिरवर सिंह तत्काल मौका में पहुंच के कैश वाहन के सुरक्षा करिन, संग संग घायल कर्मचारी मन ला उठा करके ओमन की मदद करिन। कोई भी कर्मचारी ला गंभीर चोट नहीं आए हे, ऐसे बताए गिस हे। एखर से एक बड़े घटना टाले में लोगन ला सफलता मिलिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्य भर के प्राइवेट स्कूल मन के फीस बढ़ाए के सेती पालक संघ के सदस्य मन करत हावे विरोध। शिक्षा विभाग से स्कूल प्रबंधन के खिलाफ करे हावे कार्रवाई के मांग। प्रदेश के अलग-अलग जिला में संचालित प्राइवेट स्कूल में लगातार फीस वृद्धि के खिलाफ पालक संघ डहार ले चेतावनी दे के बाद राज्य सरकार से तत्काल कार्रवाई करे की मांग करे गे हे। इस संबंध में पालक संघ डहार ले अपन शिकायत भी राज्य सरकार के पास दर्ज कराए गे हे। इहाँ ये बताना जरूरी हे कि प्राइवेट स्कूल मन के ए साल के फीस में भारी भरकम बढ़ोतरी करे गे हे, जेकर से लइका मन के माता-पिता ऊपर आर्थिक संकट बाढ़ गे हवय। एला रुकवाए बर जिला पालक संघ के प्रदेश अध्यक्ष नजरुल खान और जिला अध्यक्ष संध्या उपाध्याय के नाम से आठ स्कूल मन के खिलाफ शिकायत दर्ज करे गे हे। जिला शिक्षा अधिकारी ला भी ये संबंध में ज्ञापन सौंपे गे। स्कूल जो है फीस अपनी मर्जी से नहीं बढ़ा सकता है, उसके लिए बहुत सारे मापदंड हैं। लेकिन स्कूलों द्वारा क्या होता है, हर साल करोड़ों रुपए का लाभ अर्जित करने के बावजूद भी मनमानी तरीके से इस सत्र में भी फीस बढ़ा दिया गया है। तो ये जिला शिक्षा अधिकारी से मांग की गई है कि सबसे पहले तो आप इन स्कूलों की जो बढ़ी हुई फीस है इसको वापस करवाएं और वो पालकों को राहत दिलाएं। दूसरा जो है, जो स्कूल ये कहते हैं कि हम नो प्रॉफिट नो लॉस से संचालित हो रहे हैं, इनकी विभागीय ऑडिट करवाई जाए। जैसे कि एक बार 2012 में जब इनकी विभागीय ऑडिट हुई थी और केपीएस को 82 करोड़ और एमजीएम को 32 करोड़ का फाइन हुआ था, उसी तरीके की विभागीय ऑडिट की मांग आज फिर जिला शिक्षा अधिकारी महोदय से की गई है। और जिला शिक्षा अधिकारी महोदय ने आश्वासन दिया है कि फीस भी कम करवाई जाएगी, विभागीय ऑडिट भी की जाएगी और किसी भी स्कूल को मनमानी नहीं करने दिया जाएगा। हर साल अपने फीस तो बढ़ा देते हैं, अभी भी 2024 से 25 तक इन्होंने 8 से 10% का फीस बढ़ोतरी कर दी है। इसीलिए हमने शिक्षा अधिकारी के पास आए थे कि ताकि वो हमारी बात सुने और हमारी बातें रखे कि आगे चल के हमें कोई दिक्कत ना हो, पालकों को दिक्कत ना हो। लेकिन ये निजी स्कूल वाले मानने को तैयार ही नहीं होते, बिना पेरेंट्स मीटिंग रखे हुए उन्होंने फीस बढ़ा देते हैं और खुद के पेरेंट्स भी रहते हैं, टीचर भी रहते हैं, मैनेजमेंट भी रहते हैं और बाकी बाहर के पेरेंट्स लोग कोई स्कूल में नहीं रहते हैं। शिक्षा विभाग के अधिकारी मन के कहना है कि यदि कोई प्राइवेट स्कूल बेतहाशा फीस के बढ़ोतरी करही, तो ओकर खिलाफ मान्यता रद्द करे के भी कदम उठाए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एकलव्य विद्यालय के अतिथि शिक्षक संघ के सदस्य मन ह अपन नौकरी खत्म होए के विरोध म दीन हावे धरना। मुख्यमंत्री ले मिलके उनला दीन हावे ज्ञापन। छत्तीसगढ़ एकलव्य आवासीय विद्यालय अतिथि शिक्षक संघ मन डहार ले अपन मांग ल लेकर के अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन आज से शुरू कर दे गे हे। छत्तीसगढ़ एकलव्य विद्यालय अतिथि शिक्षक संघ डहार ले अपन दो सूत्री मांग ल लेकर के राज्य सरकार से तत्काल कार्रवाई करे के मांग करे जात हे। इस संबंध में कल भी संघ डहार ले सरकार के ध्यान आकर्षित करे के प्रयास करे गे रिहिस हे। प्रदेश में आदिम जाति कल्याण विभाग डहार ले 74 आवासीय एकलव्य विद्यालय संचालित हे। एमा पढ़ाई लिखाई के काम बर 630 अतिथि शिक्षक मन की नियुक्ति राज्य सरकार डहार ले वर्ष 2017 के शुरू म करे गे रिहिस हे, लेकिन अभी तक एमन के नियमित भर्ती होए के बाद अतिथि शिक्षक मन ला काम से हटा दे गे हे। इस संबंध में अतिथि शिक्षक मन के कहना है कि ओमन ला नौकरी में रखे जाए, रोजगार के छीने से ओमन के परिवार के सामने जीवन रोजी रोटी के भी संकट हो गे हे। सरकार से तत्काल समाधान नहीं मिले की स्थिति में अतिथि शिक्षक मन काफी आक्रोशित हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर जन संघर्ष समिति के सदस्य मन ह बिलासपुर म हवाई सेवा के विस्तार के मांग के सेती प्रशासन ल दीन हावे ज्ञापन। सरकार ऊपर बिलासपुर के उपेक्षा करे के लगाइन हावे आरोप। बिलासपुर में हवाई सुविधा के विस्तार करे बर मांग ल लेकर के बिलासपुर जन संघर्ष समिति के सदस्य मन राज्य सरकार से ज्ञापन देकर के यहाँ हवाई सुविधा के विस्तार के मांग करिन हे। इस संबंध में एक रैली भी निकाले गिस। राजधानी रायपुर के गांधी मैदान से सीएम हाउस तक रैली निकाले के दौरान समिति के पदाधिकारी मन आकाशवाणी तिराहा के सामने सरकारी महकमा ला ज्ञापन भी दीन। एमे प्रतिनिधि के रूप में सुदीप श्रीवास्तव के कहना रहिस हे कि बिलासपुर से 10 और मध्य प्रदेश के तीन जिला नजदीक हे, एकर बाद भी यहाँ अभी तक हवाई सुविधा के विस्तार नहीं करे गे हे। लगातार 5 वर्षों से आंदोलन शुरू किया गया, जिसमें वहां पर हवाई सुविधा शुरू हुई, लेकिन आज वर्तमान में हवाई सुविधा शुरू हुई, उसका लाभ लोगों को नहीं मिल पा रहा है, क्योंकि वहां पर रनवे की लंबाई कम है, इसलिए बोइंग विमान नहीं उतर पा रहे हैं। दूसरी बात, वहां पर नाइट लैंडिंग की सुविधा नहीं है, और जैसे ही मौसम खराब होता है, तो जहां पर भी मौसम खराब होता है, वहां पर हवाई सुविधा को रोक दिया जाता है और वहां से जो पैसेंजर है, उनको भारी तकलीफों का सामना करना पड़ता है। 26 अक्टूबर 2019 को हवाई सुविधा और एयरपोर्ट के विस्तार के लिए आंदोलन शुरू हुआ। इस 5 साल में एक बड़ा एयरपोर्ट बन के तैयार हो जाता। झारसुगुड़ा हम लोगों ने देखा है, 3 साल में बन के तैयार हुआ, लेकिन अभी 5 साल में हमारी उपलब्धि क्या है? वहाँ केवल एक छोटा एयरपोर्ट है, जिसमें केवल दिन के समय जब पूरी रोशनी हो, हवाई जहाज उतरता है, जरा पानी गिरता है तो फ्लाइट डाइवर्ट होके नागपुर, जबलपुर और रायपुर चल देती है, कैंसिल हो जाती है। तो उस एयरपोर्ट के पूर्ण विकास के लिए तमिलनाडु जैसी स्टेट, जिसका क्षेत्रफल छत्तीसगढ़ से कम है, छह बड़े एयरपोर्ट है। हमारे यहाँ केवल एक एयरपोर्ट भरोसेमंद है, सब कुछ रायपुर है। बिलासपुर अगर एयरपोर्ट बनेगा तो छत्तीसगढ़ के 14 जिले और मध्य प्रदेश के भी चार जिले के लिए सबसे नजदीकी होगा। उहें, जन संघर्ष समिति के सदस्य महापौर रामशरण यादव ह किहिन के बिलासपुर एक प्रमुख शहर हे, इहां हाई कोर्ट समेत कतकोन किसम के औद्योगिक इकाई के केंद्रीय दफ्तर भी हे। एखर सेती इहां हवाई विस्तार के बहुत आवश्यकता हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म गाय गरु मन के तस्करी के मामला म दू झन आरोपी ला करिस हावे गिरफ्तार। उंकर गाड़ी ला घलो जब्त करे गे हावे। संगे संग स्थानीय नागरिक मन ह दोनों आरोपी के करिन हावे पिटाई। बेमेतरा जिला में गौवंश के तस्करी करने वाला दो आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार कर ले गे हे। ओमन से मवेशी से भरे हुए गाड़ी ला भी जब्त करे के बाद लोगन मन के काफी मारपीट करिन, ओकर बाद पुलिस के हवाले कर दिन। आरोपी मन ला पुलिस अभिरक्षा में फिलहाल हवालात में रखे गे हे। एक युवक के हालत काफी गंभीर बताए गे हे। ये घटना नवागढ़ थाना क्षेत्र के रिसा अमली गांव में होए रहिस हे। बता दन कि पिछला कुछ एक हफ्ता, दू हफ्ता से लगातार तिल्दा नेवरा, भाटापारा, जांजगीर के अलग-अलग गांव में मवेशी मन के तस्करी की घटना लगातार सामने आए हे। एखर सेती हिंदूवादी संगठन, खासतौर से बजरंग दल के कार्यकर्ता मन हर जगह में निगरानी करत हें। जहां कहीं भी मवेशी की तस्करी के बारे में जानकारी मिलत हे, वहां मन खुद ही आरोपी ला पकड़ के पुलिस के हवाले करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।